رب اشرح لي صدري ويسر لي امري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي. ربنا اتمم لنا نورنا واغفر لنا إنك على كل شيء قدير. صلى الله تعالى على خير خلقه ونور عرشه وزينة فرشه محمد وعلى آله وأصحابه وأهل بيته أجمعين. الحمد لله وكفى والصلاة والسلام على عباده الذين اصطفى. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في الكلام القديم والفرقان الحميد. فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. والتين والزيتون وطور سينين وهذا البلد الأمين. آمنت بالله. صدق الله مولانا العلي العظيم. قال الله تبارك وتعالى في شان حبيبه الكريم: إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. الصلاة والسلام عليك يا رسول الله، الصلاة والسلام عليك يا حبيب الله، الصلاة والسلام عليك يا نبي الله. या तव्हांखे थधु वरितो आहे या तव्हांखे दुरूद अचे कोन थो। आशिकनि खे जीअं थधु तीअं वधु। बुलंद आवाज़ सां चओ: अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या नबी अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। अगर जन्नत में जाने का, अगर जन्नत में जाने का इरादा हो तमामी का, गले में डाल दो पट्टा मोहम्मद की गुलामी का। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। गुलामाने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जान देने से नहीं डरते, ये सर कट जाए या रह जाए लेकिन परवाह नहीं करते। या मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कुर्बान तेरे नाम पर, पाक सच्चा है दीन तेरा, हूँ फिदा इस्लाम पर। बहुत शीरी नो लजीजो, बहुत शीरी नो लजीजो, पाक तेरा नाम है, जो अदब से नाम ले वो लायक इनाम है। दर्दमंदों से न पूछ, दर्दमंदों से न पूछ कहाँ बैठ गए, आका तेरी महफिल में गनीमत है जहाँ बैठ गए। हुस्न यूसुफ पे कटी मिस्र में अंगुश्त जना, सर कटाते हैं तेरे नाम पे मर्दाने अरब। हुस्न यूसुफ तमे ईसा यद बेइज़ादारी, आंच खूबा हमदारंद तू तन्हादारी। हुस्न यूसुफ पे फकत आशिक जुलेखा थी, मेरे महबूब पर तो फिदा सारी खुदाई है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। निहायत वाजिबुल एहतराम मुअज़्ज़ज़ व मुकर्रम ज़ी वक़ार। सज्जादा नशीन पीर तरीकत रहबर शरीयत हज़रत किबला साईं मियाँ शहाबुद्दीन दामत व बरकातुहुमुल आलिया, पीर तरीकत रहबर शरीयत हज़रत किबला मियाँ साईं असदुल्ला दामत व बरकातुहुमुल आलिया साहबजादा, पीर तरीकत रहबर शरीयत हर दिल अजीज सोनो सैयद सैयद मोहम्मद बशीर शबीर अहमद शाह कंडियारे वारा, मुंहिंजा हर दिल अजीज मुफ्ती मोहम्मद साजिद साहब, दीगर उलमा किराम, हुफ़ाज़ इज़ाम ऐं अहले सुन्नत जा गयूर सुन्नी मुसलमान भाइरो, अल्लाह तबारक व तआला जा लखें एहसान, उन करीम रब जा किरोड़ा करम, जंहिं मालिक करीम पंहिंजे प्यारनि बान्हनि जे आस्ताने, प्यारनि बान्हनि जे मज़ार अनवार जे पड़ोस में वेहारे संदन जी याद जे जलसे में यानी उर्स मुबारक में शिरकत करण जी सआदत नसीब फरमाई आ। दूर दराज खां परे परे खां मंज़िल करे अवां हिन जाइ ते आया हो। कच्चे मां, पक्के मां, शहरनि मां, ॿाहिराड़ियुनि मां, मूंखे कसम आहे रब काबा जो, तव्हां आया खाली आहियो पर मोटंदव त खाली न, तव्हांजो झोलियूं रहमत सां भरियल हूंदियूं। मूंखां अॻु में खतीब लाजवाब फाजिल नौजवान हज़रत अल्लामा मौलाना मोहम्मद आलिम जद साहब दामत व बरकातुहुमुल आलिया पंहिंजे नूरानी बयान सां अव्हांखे नवाज़े पियो, जंहिं पढ़ी वमा कुरान करीम जी आयत पढ़ी आहे त इन रहमतल्लाहि करीबुम मिनल मोहसिनीन। इन जो लफ़्ज़ी तर्जुमो आहे त बेशक ला रैब, कोई शक नाहे। कुरान में त हूअं ई कोई शक नाहे। कुरान शक खां ॻाल्हायो, कुरान शक खां पाक आहे। आमिना जो लाल जंहिं ते नाज़िल थियो आहे उहो मुस्तफ़ा बि ऐबनि खां पाक आहे। चओ सुभान अल्लाह। थोरो हिनखे वधा। अज़ीज़ दोस्तो, प्यारा बुज़ुर्गो ऐं भाइरो, असांजो अक़ीदो आहे आया खाली आहियूं पर मोटंदासीं त खाली न, छो त तव्हां चवंदा हो त अल्लाह जी रहमत वसे पई। सुन्नी चवंदो आहे तव्हां ते अल्लाह जी रहमत वसे थी। शियो चवंदो आहे पंहिंजे मजलिस वारनि खे तव्हां ते अल्लाह जी रहमत वसे थी। वहाबी चवंदो आहे तव्हां ते अल्लाह जी रहमत वसे थी। हर मकातिबे फ़िक्र जो आलिम वाइज़ जे दौरान चवंदो आहे तव्हां ते रहमत वसे थी। मां पुछंदो आहियां त रहमत जे वसे थी त गप नाहे, वसे थी त पटका नथा पुसनि, वसे थी त कपड़ा नथा पुसनि। बाबा साउंड हलाए सही नमूने, तवजो। मां उन्हनि खां पुछंदो आहियां जेके था चवनि अल्लाह जी रहमत वसे पई, वसे पई त नज़र नथी अचे, या रहमत आहे छा? इन रहमत खे ॻोल्हा कयो था। जंहिं जे लाइ तव्हां चओ था त रहमत वसे पई, अॼु हिन महफ़िल ते रहमत आहे, अॼु हिन मज़ार ते रहमत आहे, दरबार ते रहमत आहे। इहा रहमत कुरान खां पुछा कई थी त इहा रहमत आहे छा? इहा रहमत आहे कहिड़ी शइ? मींहुं तुंहिंजो रहमत आहे, बरसात रहमत आहे, बरसात रहमत आहे न ॻाल्हायो। वसे थी गप थे, वसे थी लटा पुसन, वसे थी पिंडाल पुसे, ईंदड़ वींदड़ माण्हू पुसन, रस्ते ते माण्हुनि खे तकलीफ़ बि अचे, रहमत बि आहे, पर जे पुसी पवे, ज़मीन पुसी पवे, सिल्प थी पवे, माण्हू किरी पवे त रहमत ॼंग भॼी पियसि, त हुनजे लाइ रहमत थी या ज़हमत? ॻाल्हायो। इहा रहमत कहिड़ी आहे जेका तव्हां तक पहुचे थी? अल्लाह फरमाए थो ज़िक्र मुंहिंजो कयो, तव्हां ते रहमत तव्हां वटि पहुचे, निमाज़ तव्हां पढ़ो रहमत तव्हां वटि पहुचे, भलो कमु तव्हां कयो रहमत तव्हां वटि पहुचे, निमाज़ तव्हां पढ़ो रहमत तव्हां तक पहुचे, ख़ैर जो कमु तव्हां कयो रहमत तव्हां तक पहुचे। या अल्लाह, इहा रहमत आहे छा जेका असां वटि पहुचे थी, वसण खे छॾ पहुचे थी। अल्लाह फरमाए थो वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। उहा रहमत त आमिना जो लाल आ जंहिंखे मां रहमत लिल आलमीन करे मोकिलियो आ। तव्हां भलो कमु कयो त नबी पहुची वञे, तव्हां सुठो कमु कयो त नबी पहुची वञे। असांजो अक़ीदो आ, असांजे हिन प्रोग्राम में आमिना जो लाल आहे तॾहिं त रहमत बि आहे। हाणे ॿुधो, तव्हां चवंदो त इहा रहमत आहे, छो त नबी उहा रहमत आहे जेका कंहिंखे तकलीफ़ न ॾींदी आहे। इहा रहमत कंहिंखे तकलीफ़ ॾाढिया चओ, बुलंद आवाज़ सां चओ ज़रा। तोखे ख़बर आहे त मां ॿी हाज़िरी आहे दरगाह लोड़े शरीफ़ जी, हिक तरफ़ सॻियनि में, ॿी हाज़िरी ही आहे। दिल जो शौक थी पियो, दिल में शौक थी पियो। दरबारें तो मैंने पंजाब में देखी, दरबारें तो सिंध में देखी, दरबारों पे तो बलोचिस्तान में भी गया। ये सिंध के अंदर ये तो सूफियाने किराम की दरबारें हैं जिनके फकीरों के अंदर लिल्लाहियत नजर आती है, अल्लाह के जिक्र का तवार नजर आती है। अब इन दरबारों की भी ज़ियारत करना चाहिए, इनकी हाज़िरी भी देना चाहिए। कल जब मर जाऊंगा तो अल्लाह कहेगा मौलाना लाशारी तू तो नया सुन्नी बना था, लेकिन मैंने तुम्हारे गुनाह इसलिए माफ किए थे कि तूने वलियों के दर की हाजिरी भरी थी। वॾी आवाज़ सां न चओ सुभान अल्लाह, हथ खड़े खड़े करे चओ सुभान अल्लाह। अल्लाह फरमाए तो उहो रहमत वारो नबी आहे, चओ सुभान अल्लाह, जेको पहुचे पियो। मां इन जे करे तव्हांखे अर्ज़ पे कयमि, परे परे खां दूर दराज खां आया खाली आयो, पर मूंखे कसम आ रब काबा जो जॾहिं मोटंदो त रहमत जूं झोलियूं भरे मोटंदो। कुरान जी तिलावत कई, कुरान पाक जी आयत पढ़ी थम, मेरे तवज्जो। कुरान अल्लाह जो किताब आ, कंहिंजो किताब आ? कुरान अल्लाह जो कलाम आ, अल्लाह जी गुफ्तार आ। अल्लाह जो कुछ ॻाल्हायो, अल्लाह जो कुछ चयो, अल्लाह जो कुछ फरमायो, उनखे चइबो आहे अल्लाह जो कलाम। कलाम घणे क़िस्म जो आहे। मौलाना साजिद पंहिंजो जो कलाम आहे, मौलाना लाशारी जो कलाम आहे, मौलाना पीर साईं असदुल्लाह जो कलाम आहे, हज़रत मियां साईं पीर तरीक़े सज्जादा रशीद जो कलाम आहे, सैयद सोणे शबीर अहमद शाह जो कलाम आहे। ज़ुबान हर कंहिंजी आहे, कलाम हर कंहिंजो आहे, गुफ्तगू हर कंहिंजी आहे। अल्लाह बि ॻाल्हायो, अल्लाह बि कलाम कयो। अल्लाह तू ज़ुबान खां पाक आ। अल्लाह फरमाए थो ज़ुबान खां पाक आहियां, इहा मुतशबीह आहे। अल्लाह फरमाए थो मूं ॻाल्हायो आहे, ज़ुबान खां पाक आहियां, पर ॻाल्हि मुंहिंजी आहे। या अल्लाह तू हथनि खां पाक आ। अल्लाह फरमाए थो मां हथनि खां पाक आहियां, पर नबीअ जे हथनि खे पंहिंजो हथ सॾियो अथमि। या अल्लाह तू चेहरे खां पाक आ। अल्लाह फरमाए थो नबीअ जे चेहरे खे वजहुल्लाह सॾियोमि, नबीअ जे हथनि खे यदुल्लाह सॾियोमि, आमिना जे लाल जी ज़ुबान खे लिसानुल्लाह सॾियोमि। अर्ज़ पे के मेरे तवज्जो, अकीदो आ, असांजो अकीदो आ, असांजो ईमान आ। पहिरीं ॻाल्हि अकीदे जी आ, अकीदो सही आ त ईमान भी कामिल आ। जे अकीदो सही ना है त ईमान सही ना है, अकीदो सही ना है त नमाज सही ना है, अकीदो सही ना है त खैर जो कम सही ना है। अकीदे जे बुनियाद अकीदो आ, अकीदो सही आ त अमल अल्लाह जी बारगाह में कबूल आहिनि, वरना तो अकीदे गलत वारे जा अमल बेफुजूल आहिनि, उन्हनि में का शइ ना है। अकीदो पहिरियों आ, असांजो अकीदो सिद्दीक़ जे अकीदे वारो आ, असांजो अकीदो फारूक आज़म जे अकीदे सां मिले थो, असांजो अकीदो सैयदना उस्मान जे अकीदे सां मिले थो, असांजो अकीदो मौला अली जे अकीदे सां मिले थो। असीं चवंदा आहियूं नबीअ खे ख़बर आहे, सोणो अली, शेरे जली, हक जो वली, फातिह खैबर, हसनैन जो बाबो, सुन्नियल जो काबो। मौला अली फरमाए थो आमिना जे लाल सां गॾु आहियां, रस्ते जो सफ़र आ, सहाबा जी जमायत साण आ, मुंहिंजो सोहणो नबी अॻियों आ, सिद्दीक़ पोयों आ, उमर पोयों आ, उस्मान पोयों आ, अली पोयों आ, तलहा पोयों आ, ज़ुबैर पोयों आ, अबू ज़र गफ़ारी पोयों आ, अबू अय्यूब अंसारी पोयों आ, हज़रत ज़ाहिर पोयों आ। अल्लाह कुर्बान वञा, रहमत वारो नबी हली रहियो आ, रस्ते ते अची करे रुकजी विया, साहबन कदम रोकिया, नबी रुकजी वियो, साहबी रुकजी विया। साहबन अर्ज़ कयो अल्लाह जा रसूल, अल अतश वल जूए, भुख भी लगी आ, उन भी लगी आ, सोना भला इते वेठा भी आहियूं, मानी न खाऊं, लंगर न कयूं, ॾाढियां त चओ। साईं फरमायो पाणी पूरो अथव, पाणी साईं पाणी थोरो आ, पाणी थोरो आ। मोहम्मद याकूब जाथो आयो आ, उहो शहर मोरो आ, चओ सुभान अल्लाह। थोरो देर सां पहुतो आ, खणी अहिड़ी का ॻाल्हि कान्हे, चओ सुभान अल्लाह। हिनखे बि ख़बर हुई, राहिब खे सम्झायईं त मौलवी जत खे पहिरियों टाइम ॾिजांइ, लाशारी खे पोइ टाइम ॾिजांइ। ख़बर बि अथसि त शुगर जो मरीज़ आहे, मानी बि पोइ खाईंदो आहे। सॼी अटकल साईं जी हुई, साईं ॾे त बहानो पिया करनि, छो त अॻु में मां आयो हुउसि, पर मुंहिंजो हो। पर ही ठीकु आहे, अल्हम्दुलिल्लाह, इहा सियासत बि सुठी आहे, चओ सुभान अल्लाह। हेॾे तवजो, पाणी फरमाई थोरो आहे। साईं सहाबा जी जमायत ॾे निहारे फरमाई अली जी अल्लाह जा रसूल, लब्बैक या रसूल अल्लाह। फरमाई अली जबल आ, साईं जबल आ। फरमाई जबल जे परियों वञ, हमरा वञे थो मश्क पाणी जी साण तस वठी अचिस। इन जाइ ते जेकॾहिं कंडियारे जो मुल्लो हुजे या चवे या साईं तूं त असां सां गॾु आहीं, जबल जे परियों तोखे कीअं ख़बर पई? ॻाल्हाए त सही। हे वञी ॾिसूं साईं चवनि था पिया, दस्तगीर ॿुढण ॿेड़ो उतारियो आहे। अच्छा जी मुल्ला जी, तेरे पास मुरली है, साईं दिल मुराद के पास डंडा है। तेरे पास मुरली बजाओ, हम डंडे को चलाएं तो हमारे पीर मदीने चले जाते हैं। बुलंद आवाज से बोलो, तेरी मुरली में इतना कमाल नहीं जितना मेरे पीर के डंडे में कमाल है। हेरे तवज्जो, अली जी अल्लाह जा रसूल फरमाए वई जबल जे परे पासे खां अल्लाह पाणीअ जी मश्क बि साण अथसि, वञी रहियो आहे, वरी वठी अचेसि। सोणो अली ईअं नथो चवे त या रसूल अल्लाह तव्हां ॾिठो कीअं? बसि अलीअ खे जीअं महबूबनि हुकुम कयो, सोणो अली निकिरी पियो, हीअं जबल जे परे जो पासे टपियो त वाकई पाणी जी मश्क साण अथसि, घोड़े ते सवार आ, रस्ते में हलंदो वञी रहियो आहे। अल्लाह मुझे सुने हैदर करार फरमायोस, ओ सवार जरा रुकजी पो, सवारी रोकियो थई। पाण फरमाई तो सा पाणी साण आ, जी how साईं पाणी साण आ। फरमाई मूसा मिठो मोहम्मद करीम साण आ, मुझे सोणे सा सहाबा जी जमात साण आ। ए मश्क पाणी जी खणी वञण वारा, जल्दी कर मश्क पाणी जी ॾे त मां महबूबन जे साम्हूं हाज़िर कयां। फरमाई त ए नौजवान, मां ॻाल्हि ही कयां त मुंहिंजो सफ़र ॾाढो वॾो आ, पाणी जी मश्क कोन ॾींदो साईं, साईं ईअं पाणी कोन ॾींदो माए, छो त मूंखे बि सफ़र में पाणी पीअणो आहे। फरमाई ॾे ख़बर हेॾे निहार, थोरो आस्ता त थी, ही आस्ती थियो आहे। मुंहिंजे सोणे अली वञी घोड़े जे लगाम खां वरितो, चओ सुभान अल्लाह। घोड़े जे लगाम खां वठी मौला अली शेर ख़ुदा फरमाइस त पाणी ॾे थो या जवाब थो ॾे? चई तूं बि हिकु, मां बि हिकु, मां मोटो तूं कद जो छोटो। अली फरमायो कद न कछ, कद न कछ, जवाननि जी कद न कछ बि आहे। ॻाल्हि कर, हेॾे तवजो कर। चए थो तूं हिकु, मां हिकु, ॾाढ मुड़सीअ सां मूंखां मश्क पाणी जी थो खसे। अली फरमाइस त हाओ खसियां पियो खसियां पियो। हैदर करार वञे छिकींदो हेठि, घोड़ो वञे हेठि लहंदो। न चई सुभान अल्लाह। तूं थो चवें त वरी मौलवी बि मौलूद शुरू करे, नात शुरू करे, मौलूद ॿुधाए। मौलूद अॻे थोरा वेठा अथव। साईं हीअं लठ जो उछलाए न, घणो करे कंहिं जमायती खे न लॻंदो, रुगो मौलूदियनि खे लॻंदो। नातूं घणियूं ॿुधियूं थियूं, हेॾे तवजो कर। का नात बंदे जी ठहियल आहे, का नात बान्हे जी ठहियल आहे, का नात गुलाम नबी महेसर जी ठहियल आहे, का नात वलीअ जी ठहियल आहे, कंहिं मौलवी जी ठहियल आहे, पर कुरान आमिना जे लाल जी नात आहे जेका रब ठाहे मोकिली आहे। अच कुरान ॿुधाईंदो साईं जेका रब जी ठहियल नात आहे। अच अच कुरान खां पुछ। कुरान चए थो हली आ, मां लोहे महफूज़ खां आयो आहियां, तोॾे आयो आहियां। अच अहवाल पुछ, रब छा चयो आहे उहो ॿुधायां, कंहिंजे बारे में चयो आहे उहो ॿुधायां, तुंहिंजो नबी केरु आहे उहो ॿुधायां, नबी जो मक़ाम छा आहे उहो ॿुधायां, मुस्तफ़ा जो शान छा आहे उहो ॿुधायां। कुरान चए थो हली आ, नबीअ जे वारनि जी ॻाल्हि पुछ त मां ॿुधायां, नबीअ जे चेहरे जी ॻाल्हि पुछ त मां ॿुधायां, नबीअ जी ज़ुबान जी ॻाल्हि पुछ त मां ॿुधायां, मुस्तफ़ा जे कदमनि जी ॻाल्हि पुछ मां ॿुधायां, नबीअ जे हथनि जी ॻाल्हि पुछ मां ॿुधायां। कुरान चए थो मां मुस्तफ़ा जी वाखाण आहियां, वाखाण आहियां। नबीअ जे ॾंदनि जी ॻाल्हि पुछ मां ॿुधायां, मुस्तफ़ा जे चपनि जी ॻाल्हि पुछ मां ॿुधायां। फरमाए थो ॿुधायां, अच त कुरान खोल त मुस्तफ़ा जी वाखाण ॿुधंदो वञ। या रसूल अल्लाह। न चई सुभान अल्लाह। मां हूअं बि सैयद पासे तां वेंदा आहिनि न, न खुलण वारो बि खुलंदो आहियां। न चई सुभान अल्लाह। हेॾे तवज्जो जी ज़रूरत आहे। कुरान अल्लाह जो कलाम आहे, आमिना जे लाल ते नाज़िल थियो आहे। अल्लाह खां पुछणो आहे, अॼु लोढ़े जी दरगाह, हे दरगाह लोढ़ा शरीफ, अॼु दरगाह लोढ़ो आहे, मुल्ला तोखे विझणो ट्रोड़ो आहे। छो त मुंहिंजो पुराणो यार मुल्लो ठोड़ो आहे। वली वली है, वली वली आहे, हे वलीअ जो कमाल आ। हज़ारे माण्हू आया, न साईं परेशान आ, न साईं जो बिरादर परेशान आ, न भाइर परेशान, न साहबज़ादा परेशान। साहबज़ादा मुरकन पिया, भाइर मुरकन पिया, रफीक मुरकन पिया, मुरीद मुरकन पिया। मुल्ला 10 आदमी आते हैं, तू कुरकंदो आ, सुन्नी मुरकंदा आहिनि। न चई सुभान अल्लाह। छो त हिननि खे भरोसो आहे, हिननि खे भरोसो आहे जेके मोकिलिया अथसि पाण खाराईंदो। न चई सुभान अल्लाह। हेॾे तवजो कर, अर्ज़ पे कयऊं। हज़रत अली शेर जली, हक़ जो वली, फातिह ख़ैबर, फैज़ जे दर। हीअं रस्सी खां वठी जो छिके तो घोड़ो लथो हेठि। शीदी चए थो अली, चई जवान नालो छा अथई? नथो चवी वाह, तूं नातनि जो शौक़ीन घणो आहे। मौलूद ते लुॾी पियो, हाणे चओ सुभान अल्लाह। हेॾे तवजो, अली हा नालो छा अथई? फरमाए नालो आहे अली। चई उहो हैदर करार तूं आ? चई हा। टप ॾेई घोड़े खां लथो, घोड़ो त कढी ॾे। मुल्ला जी मेह पासे त घणा माण्हू गॾु कंदो। ॻाल्हाए ॻाल्हाए, मेह पासे त घणा माण्हू गॾु कंदो। वारो कर मेह कढी ॾियो, खीर इन जो मदरसे में ईंदो आहे। फरमाई त गप नाहे, जबल जी ज़मीन आहे, पहाड़ आहे। हैदर करार घोड़ो हेठ कीअं लथो? फरमाई अली उहो आ कि जब भी नारा लगाता था तो खैबर तोड़ देता था, अगर कहता था दरिया को तो रास्ता छोड़ देता था। ए हलालियो, हलाली आयो, हलाली। حلالي آهيو، جيڪو حلالي آهي چئي سبحان الله. سني حلالي آهن. آمنه جي لال جي خدمت ۾ هڪڙو شخص آيو آ، 8 مهينن جو ٻار سان، 8 سالن جو ٻار ساڻ ٿس، 8 سال ان جي عمر آ، منهنجي پاڪ پيغمبر جي خدمت ۾ آيو آ. او 15 صدي جا مسلمانو، خدا جو قسم آ، خبر ان وٽان پڇبي آ جنهن کي علم وارو سمجهبو آ، جنهن کي ڄاڻ وارو سمجهبو آ، مسئلو ان کان پڇبو آ جنهن کي مفتي سمجهبو آ، عالم سمجهبو آ. صحابه کي خبر هئي ته جنهن جي خبر اسان کي ناهي، مصطفيٰ کي ضرور هوندي. 8 سالن جو پٽ وٺي آيو آ، دلبر نبي جي دربار ۾ آيو آ. السلام عليڪم يا رسول الله. سلام جو جواب وٺي فرمائي الله جا رسول، هي منهنجو پٽ آ، منهنجي گهرواريء مون ڄايو آ، پر مون کي شڪ آ ته حلالي آ الائي حرامي آ. حلالي آ الائي حرامي آ. منهنجي پاڪ نبي، رحمت واري نبي ائين نه چيس، مون کي ڪهڙي خبر تنهنجي پٽ جي حلالي حرامي جي. ملي کي ته پنهنجي جي خبر ڪونهي. هيڏي توجه، پنهنجي جي خبر ڪونهي. رحمت واري نبي وٽ سوال آ. پاڪ نبي ويٺا آهن، صحابه جي جماعت ويٺي آ، ايتري ۾ مجمعو ويٺو آ، جماعت ويٺي آ، سامهون حسين آيو. ڪير حسين؟ ڪير حسين؟ جنهن جي لاء منهنجي سهڻي نبي فرمايو، حسين حسين مني وانا من الحسين، حسين تون مون مان آهين، مان تو مان آهيان. هيڏي توجه ڪر، حسين عالي مقام اچي پيو، جيئن نظر آيو، جيئن سامهون آيو، ننڍڙي جي نظر پئي، ننڍڙي جي نظر پئي حسين جي چهري تي. ڪهڙو چهرو آ الله، جنهن چهري کي ڏسڻ لاء ماڻهو منتظر رهندا ها، جنهن چهري جي ڏسڻ لاء آمنه جو لال منتظر رهي، جنهن چهري کي نبي چپن سان چمي، جنهن چهري کي مصطفيٰ چميندو رهي، جنهن زبان کي آمنه جو لال چوسيندو رهي، اهو جو آيو ته ننڍڙي ٻار جي نظر حسين جي چهري تي پئي، يڪدم اٿي بيٺو، هن جو اٿڻ مصطفيٰ جو مرڪڻ. چوس محبوب مرڪي پيا. سائين فرمايو ته او سوال ڪرڻ وارا هيڏي آ، او سوال ڪرڻ وارا هيڏي آ، پنهنجو پٽ وٺي وڃ، مبارڪ اٿئي، پٽ تنهنجو آ. عرض ڪئي يا رسول الله اهو وري ڪيئن؟ مسئلو سمجهايو، وضاحت ڪيو. سائين فرمايو ته حسين جو اچي پيو ته تو وارو پٽ ڇا ڪيائين؟ چي منهنجو پٽ رڳو اٿي بيٺو آ حسين جي تعظيم لئه، عزت لئه. چي ته اهل بيت جي تعظيم حلالي ڪندا يا حرامي ڪندا؟ اڄ جيڪڏهن پير اچي، لاشاري اٿي بيهي، جي پير اچي ته سيد راهب، جناب مولانا راهب اٿي بيهي، جي پير اچي جماعت اٿي بيهي، سائين سجاده نشين حضرت قبلہ میاں سائين شهاب الدين اچن، ساري جماعت اٿي بيهي۔ لوگ کهتي هين کہ یہ قرآن کے منکر ہیں، قرآن کی عزت نہیں کرتے، دوران جلسے کے یہ کھڑے ہو جاتے ہیں، قرآن کی توقیر نہیں ہوتی، قرآن کی عزت نہیں ہوتی۔ ملا جی قرآن کو تو نے نہیں سمجھا، قرآن سمجھنے والا نبی ہے، قرآن جس پہ آیا ہے وہ نبی ہے، قرآن جس کی تعریف ہے وہ نبی ہے۔ آمنہ کا لال مسجد نبوی میں قرآن سنا رہا ہے، سامنے حسن اور حسین آ رہے ہیں، میرے نبی نے خطبہ چھوڑا، منبر چھوڑا، آگے چلا، ایک ہاتھ میں حسین کو اٹھایا، دوسرے ہاتھ میں حسن کو اٹھایا۔ جب منبر کے قریب لاتے ہیں صحابہ کھڑے ہو جاتے ہیں، جلسہ درم برم ہو جاتا ہے، بات چلی جاتی ہے۔ نبی نے ساتھ بٹھا کر پھر منبر پہ بیٹھا۔ سنا قرآن کا ادب تیرے پاس ہے یا نبی کے پاس تھا؟ نہ چاہیے سبحان اللہ، وڈی آواز سان چئو سبحان اللہ۔ قرآن عرض پہ قیم، قرآن مجھے مصطفیٰ جی واکھان، قرآن نبی جی نعت چئو سبحان اللہ، وڈی آواز سان چئو اللہ۔ کیڑو محبوب، کیڑو محبوب جنہن جی واکھان تھو کرے۔ قرآن میں اعوذ باللہ من الشیطان الرجیم، نہ چوئی سبحان اللہ۔ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वत्तीन वज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन। हेॾे निहार, वत्तीन कसम आ मूंखे तीन जे दरख़्त जी, अल्लाह वज़ैतून कसम आ मूंखे ज़ैतून जी, वतूर सीनीन कसम आ मूंखे तूर सीना जी, अल्लाह वहाज़ल बलदिल अमीन ऐं कसम आ मूंखे तुंहिंजे उन सरज़मीन जी, मुंहिंजा महबूब जंहिं सरज़मीन ते तूं मुस्तफ़ा जा क़दम हलंदा आहिनि, सोना तुंहिंजूं विखूं हलंदियूं आहिनि, जंहिं घिटियुनि में तूं घुमंदो आहीं, सोना तुंहिंजो घुमणु बि निरालो आहे, मुंहिंजे महबूब जो ॼमणु बि निरालो आहे, मुंहिंजे सोणे जो उथणु बि निरालो आहे, मुंहिंजे सोणे जो वेहणु बि निरालो आहे, जंहिं शहर में रहणु उहो शहर बि निरालो आहे, जंहिं शहर में ॼमनि त उहो शहर बि निरालो आहे, जंहिंमें सुम्हनि उहो शहर बि निरालो आहे। सोना मूंखे कसम आहे तुंहिंजे उन सरज़मीन जी, जंहिं जाइ ते तूं मुस्तफ़ा जा क़दम लॻंदा आहिनि, मां अल्लाह जी ज़ात कसम खणी थो ॻाल्हि कयां। न चई सुभान अल्लाह। मौला तीन जे वण जी कसम जो थो खणी, फरमाए थो इन जे लाइ थो खणांसि जो नबीअ सां मोहबत अथसि। अॼोकी सर्दी, अॼोकी सर्दी, अॼोको सियारो, सुबुह खां वठी शाम ताईं सी बि आहे, सर्दी बि आहे। ओ हिते अचण वारा तोखे कहिड़ी शइ आंदो आहे? गोला कर, गोला, जरा सोच। हिन सर्दीअ में, हिन टाइम बिस्तरे खां, हिन टाइम घर खां तोखे हिते कहिड़ी शइ छिके आई आहे? हिते तोखे छिके आई आहे मोहबत। छा छिके आई आहे? मोहबत। हाणे मोहबत छा आहे? तवज्जो कर, मोहबत शइ कहिड़ी आहे? या मोहबत कॾहिं खां आई आहे? या मोहबत कंहिं वटि आई आहे? या मोहबत किथे किथे आई आहे? अल्लाह थो चवे या मोहबत पहिरियों पहिरियों मूं अल्लाह वटि आई, आई कंहिंजे तरफ़ खां नाहे, आई कंहिं ज़िले खां नाहे, आई कंहिं सूबे खां नाहे, आई कंहिं माण्हूअ खां नाहे, आई अचण वारी शइ कंहिं मोकिली नाहे। छो त मां अज़ली हिकु, मां अबदी हिकु, मां अकेलो हुयुसि। इहा आई काॾो आई आहे? अल्लाह फरमाए थो मूं वटि मुंहिंजे कुदरत सां मूं वटि आई। या मोहबत।